हे। देखो, प्यारा प्यारा सा गुलाब। नमक डल चुकिस हे 1.5 चम्मच। अब हमन एमा डालबो मिर्ची पाउडर। तो आज 26 जनवरी गणतंत्र दिवस के साथ साथ हे सरस्वती पूजा और बसंत पंचमी। तो सरस्वती पूजा के भी आप सब मन ला बहुत बहुत बधाई हो और बसंत पंचमी के भी। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला और दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया व्लॉग में। तो चलो, आज तो कुछ खास नहीं है, बस ऐसे ही घर वाला व्लॉग बनत हे, नॉर्मल कुछ कुछ। चलो दिखाथन आप मन ला कुछ कुछ। सबसे पहले हमन दिखाबो मोर ननद के गार्डन छोटे से। ए जे पपीता खाते हुए। हेलो गाइस, पपीता खा लो। मोर हस्बैंड के तबीयत खराब है थोड़े से, तेकर वजह से व्लॉग नहीं बना पात हे। तो आज हमन शुरुआत कर देथन ना जी। हाँ, ये दे मैं हिरवा सुखाए हों और मूंग दाल और बटर, चना और तिवरा दाल। ये कुआं मोर आजी सास बोइर ला दे रहिस, तो बोइर ला ओकर डंठल निकाल के पानी में धो के डिब्बा में रखे हों। एमा नमक और मिर्ची डालना है। ये देखो, ये देखो, प्यारा प्यारा सा गुलाब, जो कि मोर बड़े वाली ननद लगाइन हे। वाओ, ये ऑरेंज कलर के है, पर धूप के वजह से हल्का हल्का वाइट भी दिखत हे। ये तो वाइट हो गिस हे ज़्यादा खिल के। कितना ठो है? वन, टू, थ्री, फोर। देखो गुड़िया, आपका फ्लावर इतना सारा खिला है। हमर ननद वीडियो देखही तो देखही उनका गुलाब। मोबाइल में तो पता नहीं, पर सामने में मस्त दिखत हे। देखो देखो गुड़िया, आपका गुलाब मस्त खिला है, बहुत सारा। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 और एक खिलने वाला है। 10, 11 ठो है, वो अंदर में और है। अरे, ये वाइट वाला है और ऑरेंज वाला और है इधर। इसको तो देख ही नहीं रही थी मैं। ये सरसों का पेड़, ये छेंक दिया है। अरे, इसको कुछ में करो, ये सरसों का पेड़, इसको तोड़ देंगे, फिर सुखा देंगे धूप में। ये और छिपिस हे, ये पहले के जो कि वाइट वाइट हो चुकिस हे, और ये ऑरेंज वाला और। यहाँ है, पहले वाला तो खराब हो चुकिस हे, सूख के झड़त हे, मतलब। एक वो वाला, एक ये वाला, और एकर नाम का तो बोलथे, अभी याद नहीं आथे मोला। ये भी मस्त दिखत हे। और ये हमर गुलाबी वाला, हल्का सा, हल्का पिंक, फीका पिंक। ये भी ज़्यादा फूल चुकिस हे तो झड़त हे। इसमें बहुत सारा गुच्छा है वो अंदर में। और एक है। रेड वाला। ये थोड़ा सा खिल पाइस हे, थोड़ा सा खिलना बाकी हे। और एक रिहिस तेला मैं तोड़ के छोटी ला दे दे हे। ये दे यहाँ पे छोटे छोटे ये भी खिलने वाला है। और एक नीचे में खिलिस हे। बाकी कटाई हो चुकिस हे। और का है हमर आंगन में? कुछ नहीं है, बाकी सब खत्म। ये गेंदा के बड़े बड़े फूल रिहिस हे भी खत्म। वो चलो अब दिखाबो आप मन ला हमर बोइर के अचार बोलथे कि का बोलथे पता नहीं। एमा डालबो नमक और मिर्ची पाउडर। मोर पति देव किचन ला रन बन करके सब्जी बनावत हे। कम से कम बना तो हन गा। हाँ, मोला नमक दो। अच्छा, का का सब्जी बनात हो जी? मुरई भाजी। मुरई भाजी कि मूली और सेमी? पता च भी नहीं है का का बनात हे। अब मिर्ची पाउडर भी दो। मिर्ची पाउडर? कि नया ले आओ एक पैकेट? जा ले आओ नी। डब्बा में तो है, लेकिन मत दो, मत दो। मैं दुकान ले छोटे वाला पैकेट ले आत हूँ ना। बहुत कम डाल। ये बोइर में आप मन बनात रहो अपन के सब्जी, हमन चलथी दुकान डहर। इसको यहाँ पे रखते हैं। ये मोर फेवरेट वाला चटनी, मौसी जी का सुप्रसिद्ध। मोर फेवरेट वाला चटनी, मौसी जी का सुप्रसिद्ध लाल मिर्च लहसुन चटनी, जिसको बोलते हैं ठेचा। चलो, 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 चलो। मोला यहाँ से मिर्ची पाउडर चाहिए, छोटे वाला पैकेट ले लेती हूँ, फाड़ना पड़ी। हमन बोइर अचार बनात ही, बोइर अचार। तोर बेटा रांधत हे साग, मूली अउ सेमी, सेमी। नमक डल चुकिस हे 1.5 चम्मच। अब हमन एमा डालबो मिर्ची पाउडर। बस इतना काफ़ी है। ओकर बाद अच्छे से ढक्कन बंद करके एला मिक्स करना है। चलो, ये अच्छे से मिक्स हो चुकिस हे। नमक और मिर्ची पाउडर डाले के बाद अब हमन एला धूप में सुखाबो। 2 दिन तक धूप में सुखाबो, ओकर बाद टेस्ट करके बताबो आप मन ला कैसे लगथे एकर बेर। ये जगह सुखा दे हैं कुआं के ऊपर में। ये हमर मूली के सुस्की बनत हे। मूली भाजी और मूली ला काट के धूप में सुखाए हैं। चलो, गेट बंद करके आथी, नहीं तो गाय घुस जाही। हाय, गर्मी वाला दिन आत हे। अभी तो जनवरी चलत हे, आज है 26 जनवरी, गणतंत्र दिवस। त आप सब्बो झन मन ला गणतंत्र दिवस के हार्दिक शुभकामनाएं। ये हमर आंगन बहुत बड़े, वहाँ तक पूरा आंगन। तो गणतंत्र दिवस वहाँ रहेन त तो स्कूल के बाद तो मनाएच नहीं हन। बाकी स्कूल के बाद एक बार गे रहेन, जब पापा मन के पंचायत, वहाँ अच्छे से मनाथे। तो आज 26 जनवरी गणतंत्र दिवस के साथ साथ है सरस्वती पूजा और बसंत पंचमी। तो सरस्वती पूजा के भी आप सब मन ला बहुत बहुत बधाई हो और बसंत पंचमी के भी। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और